36 के 36 गुण मिलत हे। 30 तारीख में मुहूर्त निकले हे डॉक्टर साहब राघव ज्ञानी के। बिहाव बर आप मन तैयार हो? हमन तैयार हैं पंडित जी। जय जोहार सर। सरपंच जी, त इही बात में मुंह मीठा। जय जोहार सर। जय जोहार, जय जोहार। अउ बताओ, सुरतिया के सेट में हो आप मन, कैसे लगत हे? बहुत बढ़िया लगत हे। अउ मोला जेन कैरेक्टर दे गामा डॉक्टर के, मैं तो एंड my film के प्रोड्यूसर मोहित साहू जी ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि मोर कास्टिंग करे, और साथे साथ मैं धन्यवाद देता हूँ हमर डायरेक्टर सलीम खान जी ले, जेन ये सोचे कि मैं ये किरदार ला निभा जाऊँ और वो एक जिम्मेदारी मोला दे। जी, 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 जी। अब बताओ, जैसे कि ये फिल्म के जो प्रोड्यूसर हैं मोहित साहू जी, ओकर लिए का कहना चाहू आप? अरे, ओकर तारीफ बर तो कोनो शब्द नहीं है। जी। का होथे कि कई आर्टिस्ट ऐसे रहते हैं, जो नवा नवा आर्टिस्ट है, ओला बहुत स्ट्रगल करथे ओमन, तो ओमन ला काम नहीं मिले। तो मोहित साहू जी ला मैं सलाम करता हूँ कि वो सब ला सकला के अउ नवा अउ पुराना आर्टिस्ट ला मिला के वो काम देथे। काबर के पुराना आर्टिस्ट के साथ में संगे संग काम करही नवा आर्टिस्ट, तो ओला बहुत कुछ सीखे के मिली, हमन भी सीखत हन। जी, जी। का होथे कि कलाकार के अंत हो जाथे, कला के कभी अंत नहीं होय। जी, जी, जी। अच्छा, सुने हों मैं हा कि आप मन, जो निर्देशक है सलीम खान जी, है ना, ओकर साथ में पहली बार फिल्म करत हो? हाँ, वो मोर संग कई फिल्म में एक्टिंग करे है, जी, जी। लेकिन ओकर डायरेक्शन में मैं पहली घांव काम करत हूँ। बहुत जमा के फिल्म में काम करत है, मोला लगता है ये फिल्म बहुत हिट होने वाला है। जी, का है एकर कहानी, का है स्टोरी? नहीं, स्टोरी बताना ठीक नहीं है। का है, फिल्म में सस्पेंस भी है और रोमांस भी है, बहुत बढ़िया बढ़िया गाना है, ड्रामा बहुत बढ़िया है और कहानी बताना ठीक नहीं है, काबर के किरदार कैसे है वो? मोर किरदार एकदम, अभी तक मैं, ये मोर 228वां पिक्चर है। जी। ये फिल्म में थोड़ा सा एकदम हटके कैरेक्टर है मोर, जी, जी। डॉक्टर गामा के। कैसे टाइप के होही डॉक्टर गामा के काम फिल्म में? ये तो पब्लिक बताही ना, है ना, पब्लिक बताही, आप मन बताहू। और देखिए, कोनो आर्टिस्ट के अवार्ड, जी। फंक्शन में अवार्ड मिलना कोई बड़े बात नहीं है, लेकिन दर्शक के अवार्ड सबसे बड़े होते हैं। जी, जी, जी। जेन ला दर्शक प्यार देथे, मया देथे, जी। वो स्टार है। जी। असिस्टेंट डायरेक्टर मन आप मन ला घेरेच रहिथे हमेशा, का का करवावत रहिथे मन? ये मन बहुत बढ़िया है, बहुत करत हे। का है कि हमर बात तो यही मन संभाली ना इंडस्ट्री ला। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, डीओपी सर के बारे में पूछना रहिस सर, कैसे काम है ओमन? मैं काफ़ी काम करे। लक्ष्मण यादव जी तो कमाल के डीओपी है और बहुत अच्छा कैमरामैन है। मैं तो बहुत फिल्म में ओकर से काम करे हूँ। का होथे है, कभी कभी कोई चीज़ डायरेक्टर ला नहीं दिखथे, वो चीज़ कैमरामैन ला दिखथे। और मोर मानना है, डायरेक्टर गलत हो सकथे, एक्टर गलत हो सकथे, लेकिन कैमरा के आँख कभू गलत नहीं होय। जी, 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 जी। जी, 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 जी। चलिए सर, ठीक है, फिर मिलते हैं हमन आप मन से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। अच्छा, एक चीज तो पूछना भूल गए रहेन, दर्शक मन के लिए का कहना चाहू? ओमन का है रुझान हमेशा बनाए रहिथे, लव स्टोरी, लव स्टोरी कहत रहिथे। देखो, जब अच्छा फिल्म बनथे, त दर्शक मन जब फिल्म ला देखथे, तब दू झन देखथे, वो 200 आदमी ला बताथे कि बस जाके देखो भाई, बहुत बढ़िया पिक्चर है, जी, है ना? जी। तो ऐसे फिल्म हिट होथे। जी, तो दर्शक मन फिल्म ला हिट करथे, अब दर्शक मन ह फिल्म ला नकार देथे। अब मोला लगथे, जी। ये जन सुरतिया फिल्म है, ये फिल्म हिट होही। जी, जी, पक्का। जी, जी। काबर के एमे मोहित साहू जी जो जिम्मेदारी सलीम खान जी ला दे हे, जी। वो बखूबी निभात हे। जी, जी। और एकदम, बहुत कम होथे फिल्म के 8 बजे कैमरा ऑन हो जाथे भाई। जी, जी। ये फिल्म में 8 बजे कैमरा, मैं बड़ा खुश हूँ। ऐसे कैमरा का, गर्मी भी है, जतका जल्दी चालू होही, ओतका ज़्यादा अच्छा है। जी। और एंड के बजे हो जाथे? एंड हो जाथे 7 बजे, सलीम भाई कोई काम नहीं रहथे, 7 बजे कर देथे। और अगर थोड़ा ज़्यादा रहथे तो ज़्यादा भी काम करे ला पड़थे। जी, जी। अब ऐसे भी होथे है कि दिन से लेकर शाम तक काम है और पूरा रात भर भी काम करे ला पड़थे आर्टिस्ट ला, जी, जी। है ना? वो तो डिमांड के हिसाब से होथे ना। जी। अब नाइट के सीन ला दिन में कैसे करबे? जी, और दिन के सीन ला बाद में, आउटडोर ला अंदर कैसे करबे? जी, जी। तो वो तो फिल्म के डिमांड है ना, वैसे वैसे करथे, बहुत बढ़िया काम होथे। और मैं तो, ये जीतू है, बहुत अच्छा काम करत हे, अमृता है, बहुत अच्छा काम करत हे। मोला ऐसा उम्मीद नहीं रहिस हे, मैं सोचे एल्बम वाले है और नवा आर्टिस्ट है, कैसे काम करही, लेकिन बेहतरीन काम करत हे, सारे आर्टिस्ट अच्छा काम करत हे। और मैं खुश हूँ जी। एकर मन के साथ काम करके। ठीक है सर। अउ मैं, अपने पटेल जी है, एक रोल करत हे हीरो के दोस्त के। हालांकि मैं देखत रहता हूँ, लेकिन का होथे, थ्योरी और प्रैक्टिकल में अंतर होथे। अभी मोर संग काम करत हे, बहुत अच्छी कॉमेडी आर्टिस्ट है, बढ़िया काम करत हे। जी। मजा आ गया। ठीक है दादा, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी।